आज मेटली ब्लॉक कर खुड़िया बंदर गांव में स्थानीय वासी मन पिछले कई दिन से हो रहल समस्या कर कारण विरोध प्रदर्शन कर रहे। स्थानीय वासी मन का कहना है कि बरसात में नदी कर पानी पूरा गांव में भर जाएला और शहर यहाँ एक तो बांध कर आवश्यकता है, लेकिन कोनो भी सरकारी समस्या का निवारण नहीं करत है। शहर इस बार विधानसभा वोट से आगे अगर समस्या का समाधान नहीं हुई तो हमरे वोट नहीं दो कि स्थानीय वासी मन जना लाई। यहाँ पर मौजूद हुए हैं। हम लोग का नदी में और अभी सूखा महीना, लेकिन बांध का कोई चेष्टा नहीं हो रहा है। जब बरसात आएगा तो बोलेंगे कि हम लोग बांध बना देंगे, एन बना देंगे, तेन बना देंगे, लेकिन अभी सूखा महीना का टाइम में कुछ नहीं करते। जब बरसात आता है, जब बाढ़ आ जाता है, तो हम लोग घर में गरू, बकरी, मुर्गी, हांस, आदमी, बच्चा लेके इतना असुविधा होता है, लेकिन कुछ भी नहीं कर पाते हैं। उसमें उसमें बुलाते हैं सबको, बोलते हैं, नहीं, ये साल हो जाएगा, वो साल हो जाएगा, लेकिन अभी तक नहीं हो पा रहा है। क्यों नहीं हो पा रहा है? सबका लिए, सब कुछ के लिए सुविधा मिलता है, लेकिन हम लोग का खुरेबंदर ग्रामवासी के लिए, मीठाधुरा के लिए कुछ भी नहीं असुविधा। नदी एक तो सुविधा असुविधा है, उसी को हम लोग खाली मांग करते हैं कि हम लोग का नदी में जल्द से जल्द बांध बनाया जाए। मैं खुड़िया बंदर के बासिंदा है। कौन जो हमके गांव में साल साल नदी के पानी गांव में घुस जाएला घर में। हमन के जो खाद पिए के लिए भी असुविधा हो जाए, तो कभी छुआ मन भूखे भी रह जाए, लकड़ी मन भींग जाए करंट से। और हमन के यहाँ बांध जरूर से जरूर होना चाहिए कि गांव बचा के और जमीन बचा के। देखो था यहाँ उन्हें, लेकिन एखन कोई नहीं होता है। जब वोट आ जाए, सब बहुत जीवन आबाए, जे नेता मन आबाए। जब वोट पुगी पार हो जाए तो नेता मन, पंचायत मन नहीं आवे ना। लेकिन ऐसा होला कि हमन के यहाँ आगे 35 बच्छर जो सीपीएम के राज में, लेकिन हमन के यहाँ कोनो नहीं कर दिलक, बांध नहीं कर दिलक और हमके गांव मतलब कोई जमीन बचा के लिए भी कुछ हमके बांध नहीं कर दिलक, तो ओके हम छोड़ दिली। तो टेमसी पंचायत के हम खड़ा कर ली, वो भी उसने करलक। एखन थाकि दिलक कि जीत कुछ जीता दिली हम और एखन का करलक, वो पीछे हट गेलक। एखन आबो नहीं हरल, देखबो नहीं हरेला। तो ई बेर हमें यहाँ वोट हमरे नहीं दो। हमके बांध नहीं होल से, ये दोनों पखे बांध नहीं होल से हमें वोट नहीं दो। यहाँ कर जनगण मन हुई हुई एखन हमें के एकदम पब्लिक जिसे हमके बनाए के रखे हैं, बुड़बक बनाए के रखे हैं, इससे हमरे चालक नहीं दो। कौन नेता आवी तो नेता उनके भी हमें दो तीन ठो बात कह के उनके उनके घुराई दो। हमके सर ठेक ठेक के रखे हैं। हमें नहीं बेर नहीं मानब, हम के खो देख नहीं दो।